प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ, वैश्विक सृजनशीलता दी अगुवाई गितै भारत लेई एह् भलेआं उचित क्षण। अज्ज मुंबई च कीता पैह्ले विश्व श्रव्य दृश्य मनोरंजन सम्मेलन दा उद्घाटन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें पहलगाम आतंकी हमले बारै अमरीकी विदेश मंत्री कन्नै कीती वार्ता। आतंकी अपराधियें गी कटघरे च आह्नने बारै खाद्धी सौंह्। राष्ट्रीय जांच एजेंसी दे महानिदेशक सदानंद दाते अज्ज पुज्जे पहलगाम, जित्थै एजेंसी आसेआ रंभी गेदी ऐ पहलगाम आतंकी हमले दी जांच। ते मतदाता सूचियें गी पूरी चाल्ली दुरुस्त करने ते मतदान प्रक्रिया सखल्ली बनाने लेई चुनां आयोग ने नमियें पैह्लकदमियें गी कीता लागू। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत लेई वैश्विक सृजनशीलता दी अगुवाई दा एह् भलेआं उत्तम क्षण ऐ। प्रधानमंत्री होरें अज्ज पैह्ले विश्व ऑडियो विजुअल मनोरंजन सम्मेलन वेव्स 2025 दा मुंबई च उद्घाटन करा'रदे हे। श्री मोदी होरें इस मौके अपने संबोधन च आखेआ जे waves World Audio Visual and Entertainment Summit दा छड़ा संक्षिप्त रूप नेईं ऐ, सगुआं एह् संस्कृति, सृजनशीलता ते वैश्विक संबंधें दी लैह्र ऐ। बताना चाहता हूं, भारत के बाहर के जो क्रिएटिव वर्ल्ड के लोग हैं, उन्हें ये विश्वास दिलाना चाहता हूं कि आप जब भारत से जुड़ेंगे, जब आप भारत की कहानियों को जानेंगे, तो आपको ऐसी ऐसी स्टोरीज मिलेगी कि आपको लगेगा कि अरे, ये तो मेरे देश में भी होता है। आप भारत से बहुत नेचुरल कनेक्ट फील करेंगे। तब आपको क्रिएट इन इंडिया का हमारा मंत्र और सहज लगेगा। ये भारत में ऑरेंज इकोनॉमी का उदय काल है। कंटेंट, क्रिएटिविटी और कल्चर, ये ऑरेंज इकोनॉमी की तीन धुरी है। इंडियन फिल्म्स की विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें कल अमरीका दी secretary of state Marco Rubio हुंदे कन्नै गल्लबात कीती। इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर मंत्री होरें आखेआ जे इस दौरान पहलगाम आतंकवादी हमले बारै चर्चा कीती गेई। जयशंकर होरें इस हमले दी साजिश रचने आह्ले, इसी अंजाम देने आह्ले ते एह्दा समर्थन करने आह्ले खलाफ फौरी कार्रवाई लेई आखेआ। पाकिस्तान आसेआ जम्मू कश्मीर च कब्जा रेखा कन्नै लगातार सतमीं रातीं बिजन कुसै भड़कावे आह्ली कार्रवाई दे सीजफायर दी उल्लंघना कीती गेई। रक्षा सूत्रें दा गलाना ऐ जे भारतीय सेना ने पाकिस्तानी फौज दे लौह्के हथ्यारें दी फायरिंग दा प्रभावी ढंगा कन्नै परता दित्ता ऐ। सूत्रें मुजब, पाकिस्तानी फौज आसेआ बिजन कुसै उकसावे दे कुपवाड़ा, उड़ी ते अखनूर सैक्टरें च सीमा रेखा कन्नै लगदे इलाकें च लौह्के हथ्यारें कन्नै फायरिंग कीती गेई। एलएसी उप्पर कीती गेदी इस गोलीबारी दा भारत आसेआ बी जोरदार परता दित्ता गेआ। पहलगाम च होए दे आतंकी हमले दी जांच दा कम्म नेशनल इन्वेस्टिगेशन एजेंसी दे डायरेक्टर जनरल सदानंद दाते हुंदे आसेआ हत्थै च लैने मगरा अज्ज ओह् पहलगाम दे दौरे पर पुज्जे, जित्थै एजेंसी आसेआ मामले दी जांच पड़ताल दा कम्म शुरू करी दित्ता गेदा ऐ। इस कोला पैह्ले ऐतवारें एनआईए ने पहलगाम आतंकी हमले दा केस जम्मू कश्मीर पुलिस कोला अपने हत्थै च लेई लैता हा। इस घातक आतंकी हमले च 26 सैलानियें दी हत्या करी दित्ती गेई ही। पहलगाम आतंकवादी हमले दी पछोकड़ च भारत ने पाकिस्तान दियें हवाई सेवाएं लेई अपना हवाई क्षेत्र बंद करी दित्ता ऐ। नागरिक उड्डयन मंत्रालय ने जानकारी दित्ती ऐ जे पाकिस्तान च दर्जशुदा हवाई ज्हाजें, पाकिस्तान एयरलाइन जां फिर फौज समेत पाकिस्तान पासेआ चलाई जाने आह्ली जां पट्टे पर लैते गेदे हवाई ज्हाजें उप्पर एह् रोक 23 मई तोड़ी लागू रौह्ग। इस बारै इक अधिसूचना बी जारी करी दित्ती गेदी ऐ। सुप्रीम कोर्ट आसेआ पिच्छे जनेह् होए दे आतंकी हमले दी न्यायिक जांच आस्तै जनहित याचिका दी सुनवाई थमां इनकार करी दित्ता गेआ ऐ। सुप्रीम कोर्ट अदालत ने चेतावनी दिंदे होई आखेआ ऐ जे नेहियें कार्रवाइयें कन्नै नेह् गंभीर समें च सुरक्षा बलें दा मनोबल डिग्गी सकदा ऐ। सर्वोच्च अदालत ने टिप्पणी कीती ऐ जे नेही याचिका दायर करने शा पैह्ले मामले दी संवेदनशीलता बारै विचार कीता जाना लोड़चदा हा। जम्मू कश्मीर दे त्र'ऊं नागरिकें आसेआ दायर कीती गेदी एह् जनहित याचिका गी बाद च वापस लेई लैता गेआ। सीमा सुरक्षा बल ने पंजाब दे अमृतसर च हथियार, गोला बारूद ते ग्रेनेड दा जखीरा बरामद करियै आतंकी साजिश गी नाकाम करी दित्ता ऐ। बीएसएफ ते इंटेलिजेंस विंग आसेआ इक सूह थ्होने मगरा कल शामी ग्रां बारोपाल कोल इक तलाशी अभियान शुरू कीता गेआ, जिस दरान द'ऊं हैंड ग्रेनेड, तिन्न पिस्तौलां, छे मैगजीनां ते 50 जिंदा रोंद बरामद कीते गे। बरामद कीता गेदा सारा समेआन पुलिस गी सौंपी दित्ता गेदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल जम्मू कश्मीर दी मौजूदा सुरक्षा स्थिति दा जायजा लैने लेई वरिष्ठ अधिकारियें दी इक उच्ची सतह आह्ली बैठक दी प्रधानता कीती। बैठक च उपराज्यपाल होरें आखेआ जे इसलै जम्मू कश्मीर दी जनता ते राष्ट्र दा सामूहिक संकल्प साढ़े गुआंढी थमां पैदा आतंकवाद गी जड़ थमां तबाह करना ऐ। असें सभनें गी इस मिशन गी पूरा करने लेई पक्का संकल्प करना लोड़चदा। उ'नें आखेआ जे आतंकवादियें गी सहायता उपलब्ध कराने आह्ले ओवरग्राउंड वर्करें खलाफ सख्त कार्रवाई कीती जानी लोड़चदी ते पूरे जम्मू कश्मीर थमां आतंकवाद दे बुनियादी ढांचे ते पूरी समर्थन प्रणाली दा पक्के तौर उप्पर खात्मा करना होग। उपराज्यपाल होरें अग्गें आखेआ जे आम आदमी च सुरक्षा दी भावना गी यकीनी बनाना साढ़ी सभनें शा बड्डी पैह्ल रौह्नी लोड़चदी। जम्मू कश्मीर दे उप मुख्यमंत्री सुरेंद्र चौधरी होरें कल नौशहरा दी भवानी ए पंचैतू च जनता लेई सार्वजनिक आउटरीच कैंप दा सरिस्ता कीता, जेह्दे च मकामी लोकें गी पेश आवा करदे मुश्कलें बारै सुनवाई करियै समें सिर उ'नेंगी दूर करने दा भरोसा दोआया गेआ। कैंप दरान इलाके दे लोकें उंदे सामने बाद्धू बंकरें दा निर्माण करने, हैंड पंप लोआने, इको पार्क बनाने ते एटीएम दी सुविधा समेत जम्मू कश्मीर बैंक दी शाखा कायम करने जनेहियें मंगें गी रक्खेआ। एह्दे परते च उप मुक्खमंत्री होरें सरबंधत विभागें गी मौके पर गै हिदायतां जारी कीतियां। इस मौके उ'नें राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान तैह्त अंदाजन 30 लक्ख रपें दी लागत कन्नै भवानी ए पंचैत घरै दे निर्माण लेई नींह पत्थर बी रक्खेआ। चुनां आयोग आसेआ मतदाताएं दी सूचियें दे पूरी चाल्ली सुधार ते नागरिकें लेई मतदान दी प्रक्रिया गी मता सखल्ला बनाने आस्तै नमियां पैह्लकदमियां कीतियां गेइयां न। चुनां आयोग मृत्यु पंजीकरण दी जानकारी इलैक्ट्रानिक तरीके कन्नै हासल करोग। मतदाताएं बारै सूचना स्लिपें गी मता आसान बनाने आस्तै आयोग ने उंदे च सुधार करने दा फैसला कीता ऐ। हून मते बड्डे अक्खर दर्शाने लेई मतदाताएं दे सीरियल नंबर बड्डे फॉन्ट साइज च अंकित होङन। चुनां आयोग ने बूथ सतह दे अधिकारियें गी निर्देश दित्ता ऐ जे स्टैंडर्ड फोटो आइडेंटिटी कार्ड जारी कीते जान तां जे वोटर वैरिफिकेशन ते रजिस्ट्रेशन अभियानें दे चलदे नागरिकें दी पंछान होई सकै। एह् सरिस्ते इस ब'रे मार्च म्हीने चीफ इलैक्शन कमिश्नर ज्ञानेश कुमार हुंदे आसेआ चीफ इलैक्टोरल अफसरें दी कांफ्रेंस च दस्सी गेदी पैह्लकदमियें दे मताबक कीते गे न। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ ऐ जे जाति जनगणना करवाने दा एनडीए सरकार दा फैसला समाजिक न्याय लेई वचनबद्धता गी दर्शांदा ऐ। श्री प्रधान होरें अज्ज नमीं दिल्ली च मीडिया गी संबोधित करदे होई आखेआ जे एह् फैसला चानचक्क गै नेईं कीता गेआ ऐ ते सरकार आसेआ भलेआं सोच विचार ते सावधानीपूर्वक तर्कशीलता गी जाहिर करदा ऐ। उ'नें आखेआ जे राष्ट्रीय जनगणना पैह्ले 2021 च कराने दा कार्यक्रम हा, पर सियासी मामलें सरबंधी कमेटी ने हून फैसला लैता ऐ जे औंदी मर्दमशुमारी च जाति आधारित जनगणना गी बी शामल करी लैता जा। उ'नें एह् बी आखेआ जे गृह मंत्री होरें इक साल पैह्ले बी इस बारै संकेत दित्ता हा। सैद्धांतिक और दार्शनिक मत रहा है। हमारी सारे कार्यक्रमों की, योजनाओं की मूल लक्ष्य सामाजिक न्याय रही है। समाज की सभी वर्गों तक लाभ, सुविधा, सहूलियत पहुंचे, वैज्ञानिक तरीके से पहुंचे, ये हमारी उद्देश्य रहा है। बिहार कैडर दी 1999 बैच दी भारतीय प्रशासनिक सेवा अधिकारी सुजाता चतुर्वेदी होरें अज्ज नमीं दिल्ली च केंद्रीय लोक सेवा आयोग दे सदस्य दे तौर पर सगंध चुक्की लेई ऐ। चतुर्वेदी होरें केंद्र ते अपने राज्य दे कैडर बिहार दे केई महत्वपूर्ण औह्दें पर अपनियां सेवां दित्ती दियां न। चतुर्वेदी हुंदी नियुक्ति कन्नै हून आयोग च त्रै होर मिंबरें दी जगह खाली रेही गेई ऐ। आयोग दा सदस्य 6 ब'रें लेई जां फिर 65 ब'रें दी उम्री लेई नियुक्त कीता जंदा ऐ। आयोग आसेआ आईएएस, आईएफएस, आईपीएस सेवाएं सनें केई होर दूए महत्वपूर्ण मतेहान कराए जंदे न। एह्दी प्रधानता चेयरमैन आसेआ कीती जंदी ऐ ते एह्दे च बद्धोबद्ध 10 सदस्य होई सकदे न। अंतर्राष्ट्रीय श्रम दिवस अज्ज सारी दुनिया च मनाया जा करदा ऐ। एह् दिन श्रमिक वर्ग दे योगदान ते उंदे अधिकारें गी बढ़ावा देने लेई मनाया जंदा ऐ। सारी दुनिया च आर्थिक ते समाजिक अधिकारें गी हासल करने लेई मजूर तबके दे बलिदानें गी इस दिन चेता कीता जंदा ऐ। एह् दिन अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस जां फिर मई दिवस दे तौर उप्पर बी जानेआ जंदा ऐ। अंतर्राष्ट्रीय श्रम दिवस दे मौके पर श्रम विभाग जम्मू आसेआ मजूरें दे स्वास्थ्य ते सुरक्षा प्रति जागरूकता पैदा करने लेई इक विशेष द्रौड़ दा सरिस्ता कीता गेआ। एह् द्रौड़ श्रम विभाग थमां शुरू होई ते रेलवे स्टेशन बलिदान स्तंभ शा होंदे होई परतियै श्रम विभाग दे दफ्तर पुज्जियै संपन्न होई। श्रम आयुक्त चरणदीप सिंह होरें झंडी दस्सियै इसी रवाना कीता। मगरा मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे श्रमिकें दे अधिकारें ते उंदे योगदान गी मान देने लेई एह् आयोजन कीता जा करदा ऐ। जानते हो, एक ऐसा दिन है जिस दिन हम उनकी अचीवमेंट्स को अप्रिशिएट करते हैं, उनके हार्डवर्क, उनकी डेडिकेशन को अप्रिशिएट करते हैं और साथ ही साथ हम ये खुद को भी और जितने भी स्टेक होल्डर्स हैं उनको ये रीइटरेट करवाते हैं कि उनके वर्कर्स के राइट्स क्या हैं। उसी संदर्भ में आज हमने एक कोशिश की है कि एक रन रखा जाए, Run for the Health and Safety of Workers, जो इस इंटरनेशनल लेबर डे का थीम भी है। और आप देख रहे हैं कि काफ़ी उत्साह है यहाँ पर और एक मैसेज, एक सिंबॉलिक एक रन है, एक मैसेज हम देना चाहते हैं कि जहाँ कहीं भी हमारे वर्कर्स काम कर रहे हैं, हम शाना बशाना उनके साथ हैं। उनकी कोई भी ग्रीवांस है, उनका कोई भी इशू है, लेबर डिपार्टमेंट तत्पर है उनकी हर चीज़ का रिजॉल्व करने के लिए। अंतर्राष्ट्रीय मजूर दिवस दे मौके पर श्रम विभाग पुंछ पासेआ बफलियास च परनाई बिजली परियोजना आह्ली थाह्र जन जागरूकता कार्यक्रम लोआया गेआ। एह्दा मकसद कम्म करने आह्ले थाह्र मजदूरें दी सुरक्षा, उंदे अधिकारें दे बारे च उ'नेंगी जागरूक करना हा। सहायक श्रम आयुक्त मोहम्मद आरिफ हुंदी अगुवाई च श्रम कनून, सुरक्षा ते मजदूरें लेई बक्ख-बक्ख कल्याणकारी स्कीमें बारै उ'नेंगी जानकारी दित्ती गेई। उनसे फॉर्मेलिटीज, कागज पता करें कि क्या हम लेबरर्स की जो राइट्स हैं, जो उनकी वेलफेयर्स के लिए जितनी स्कीमें हैं, वही लेके आज के दिन हमारा फोकस ही यही है कि जितना ज़्यादा से ज़्यादा हम अपने मजदूर भाइयों के पास पहुंच सकें, उनको उनके राइट्स के बारे में अवेयर कर सकें और जितनी गवर्नमेंट्स की और जो अदर स्कीम्स हैं डिफरेंट डिपार्टमेंट्स की, उनसे उनको आगाह कर सकें, अवेयर कर सकें। शिक्षा मंत्री सकीना इट्टू होरें 12मीं जमात, जेह्दे नतीजें दी कल घोशणा कीती गेई ही, च कामयाब होने आह्ले विद्यार्थियें गी मबारकबाद दित्ती ऐ। अपने बधाई संदेश च उ'नें विद्यार्थियें दी मेहनत ते सच्ची लगन दी सराहना कीती। मंत्री होरें इ'नें मतेहानें च जागतें शा अग्गें निकलने लेई कुड़ियें गी चेचे तौर उप्पर मबारकबाद दित्ती। मंत्री होरें छड़े 36 दिनें दे अंदर गै एह् नतीजे कड्ढने लेई जेके बोस प्रशासन गी बी बधाई दित्ती। जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा बोर्ड आसेआ घोशत 12मीं जमात दे नतीजें च सरकारी हाई सकैंडरी स्कूल पौनी दी छात्रा हिताक्षी शर्मा ने 94.4% नंबर लेइयै रियासी च पैह्ली थाह्र हासल कीती ऐ। एह्दे कन्नै गै प्रणवी शर्मा ने 94% नंबर लेइयै दूई थाह्र हासल कीती। दौनें छात्राएं सिविल सेवा च जाइयै देश ते जिले दा नांऽ रोशन करने दी इच्छा जाहिर कीती। दूरदर्शन कन्नै गल्लबात करदे होई उ'नें अपनी कामयाबी दा श्रेय अपने अध्यापकें गी दित्ता। मैं सबसे पहले तो टीचर्स को देना चाहूँगी, क्योंकि वही है जो हमें पढ़ा रहे हैं, इतनी मेहनत कर रहे हैं। जब हम आगे आते हैं तो टीचरों को बहुत, मतलब, प्राउड फील होता है कि हमारे बच्चे आगे निकले, हमने उन्हें पढ़ाया है। सबसे पहले तो टीचर्स, जिन्होंने इतने अच्छे से पढ़ाया है हमको। दूसरे नंबर मेरे पेरेंट्स जितने भी हैं, उन सबको thank you मेरा। और बस सबसे पहले तो टीचर्स, उसके बाद मेरे पेरेंट्स। हज कमेटी ने इस ब'रे श्रीनगर थमां हज लेई जाने आह्ले श्रद्धालुएं आस्तै ब्हाई ज्हाज दी डुआरी दा कार्यक्रम जारी करी दित्ता ऐ। इस बारै आधिकारिक तौर उप्पर दित्ती गेदी जानकारी मताबक पैह्ली डुआरी 4 मई गी जाग। एह्दे आस्तै श्रद्धालुएं गी आखेआ गेआ ऐ जे ओह् इस दिन बडलै 5 बजे शा 5:30 बश्कार हज हाउस बेमीना श्रीनगर च रिपोर्ट करन। कमेटी ने आखेआ ऐ जे बाकी श्रद्धालुएं लेई ब्हाई ज्हाजै दी डुआरियें दा कार्यक्रम बक्खरा जारी कीता जाग। इस ब'रे सरकारी कोटे दे तैह्त जम्मू कश्मीर थमां 3600 शा मते श्रद्धालु हज लेई जा करदे न। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।